कृष्ण थँक्यू ಮತ್ತೆ मागील कसले पात्रता ना अंग निवलोचे तुमगेले पुरा लोकाले म्हाका कृपा आसा म्हणून म्हाका हांव दोन शब्द उलोवचे म्हणून हांव केले राधा तुलसी महाराणीले ग्लोरीज अनलिमिटेड आसाची आणि ही म्हाका सेवा दिली म्हणून पुरा लोकांले हांव पुरा वैष्णवीले हांव आभारी आसा वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रील प्रभुपाद की जय। वृंदाय तुलसीदेव्यै प्रियाय केशवस्य च विष्णु भक्ति प्रदे देवी सत्यवत्ये नमो नमः। श्री गुरुदेव की जय। श्री प्रभुपाद की जय। हरे कृष्ण। आज चूड़ी पूजे निमित्त म्हाका ही सेवा ग्लोरिफिकेशन करची सेवा दिली म्हणून हांव पुरा एडमिन टीम सखी चरण माताजी सगळ्याले हांव आभारी आसा। विश्व आता आम्ही पुरा हे चंद करून चुडी पूजा केली तुलसी पूजा हे सावनांत आमगेले जीएसबी समाजांत आम्ही करताची चुडी पूजा आणि विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर विरचित तुलसी स्तोत्र माताजीन चंद करून म्हणले कडेर वृंदा अष्टकम चंद करून म्हणले ताजे अर्थ आमकां हांव थोडो थोडो हांव अर्थ आमकां सांगता की आम्ही हे चुडी पूजा म्हणजे आमकां एक रिच्युअल म्हणून करचे ना एक आध्यात्मिक ताजे कसो लाभ आसा म्हणून आमी पळोवका हे विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर म्हणा त्यांनी एक वैष्णव आचार आसा त्यांनी हे पुरा तुलसी कीर्तन बरयलं आसा सॉरी नरोत्तम दास ठाकूर विरचित तुलसी कीर्तन त्यांनी सांगला आणि कड्यार वृंदा अष्टकम वृंदादेवी अष्टकम जे विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूरांनी बरयलं आसा ताजे तांगेले कसले मूड आसा म्हणून आमी पळोवया की नरोत्तम दास ठाकूर म्हणटाच की जे तोमार शरण लोय तार वांछा पूर्ण होय म्हणटाच आमकां गोत आसा की तुलसी महाराणी दर्शन घेतल्या कसने पाप आमगेले नष्ट जाता तिका स्पर्श केल्या तिका उदक घातल्या पुरा आमकां पाप नष्ट जाताची परंतु हांगा नरोत्तम दास ठाकूर कसं म्हणटाची की तांगेल कशी आमगी कसं प्रार्थना करता तुलसी महाराणी म्हणून सांगताची सेवा अधिकार दिये कोरो निज दासी म्हणताची तुलसी महाराणीक एक अधिकार दिलेला असा राधा राणीनं अधिकार दिलेला असा की खंयची तांची तांगेली निकुंज वनांत संपूर्ण वृंदावनांत खंयची खंयची लीला जाताची तांगेली राधा कृष्णाली त्या पुरा लीलाचे प्लॅनिंग करचे तांचे अरेंजमेंट करचे हे पुरा सेवा वृंदा देवीक स्वयं राधा राणीनं तिका प्रदान केलेले असा अधिकार आणि आमगेला होच मूड उरका आमगेले परमदेव कसं असा की राधा कृष्णाला प्रेम तांगे सेवा प्राप्त करची म्हणून आमगेले असा आम्ही अशी केल्यार तिगेले नमस्कार केल्यार तिका उदक घातल्यार आमकां बारी भौतिक पुरा मेळटा तिगेले दर्शन केल्यार मेळटा तिका उदक घातल्यार मेळटा पण हांगा वैष्णव आचार तांगे मूड कसो आसा म्हळ्यार आमकां राधा कृष्णाल आमगे आध्यात्मिक इच्छा जो तोमार शरण लोय तार वांछा पूर्ण वांछा म्हळ्यार इच्छा इच्छा आमगेली खंयची इच्छा पुरी जावका म्हळ्यार तिगेल आमी दास्यत्व आमकां मेळका आनी तिका आमी हेल्प करता राधा कृष्णाली खंयची सेवा आसा पळय तांतू आमी पुरा लोकांनी तिका सेवा तू हेल्प करता म्हण ही आमकां प्रार्थना आमी करता एई निवेदन धरो सखी अनुगत करो सेवा अधिकार दिये करो निज दासी श्री राधा गोविंद प्रेमे सदा जैन बासी दीन कृष्ण दासे कोय येई जैन मोर है नरोत्तम दास ठाकूर म्हणता सच की त्यांनी दीन जाऊन आणि प्रार्थना करता असाची आणि स्वतः कृष्णदास म्हणून घेताची आणि ती प्रार्थना करतात की राधा गोविंदाला प्रेम आमकां मेळका म्हणून प्रार्थना करता असतात तांगेल सेवान तू आमगेल मूड आमकां गोत आसा की चैतन्य महाप्रभू जे आंदोलन आसा आमगेल मूड सर्वंट ऑफ द सर्वंट म्हणून आसा आणि वृंदा देवी आसा पळय ती तिका एक अधिकार दिलेला आसा वृंदावनाले नाव आसा पळय ते तिगेले नामा वयर हे झालेले आसा वृंदावन म्हणटाच ताका पुरा वृंदावनांतू ती एक अधिकारी आसा जावन आणि हा अधिकार तिका कोण केलेले आसा प्रदान खुद्द राधा राणी नरोत्तम विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर कसं म्हणताची की वृंदादेवीले मूळ स्थान खंयचे आसा म्हळ्यार वृंदावनांतू ती वृंदादेवी म्हणून आसा तीची केन्ना हांगा येत पळय भूतलार येता गोलोकांत ती वृंदादेवी आसा आनी भूतलार केन्ना येता ती तुलसी देवीले रूप घेवन येता आणि ती राधा कृष्णांक भारी प्रिय असती तिगेल मुळे आमकां कृष्ण भक्ती
प्राप्त जाता आमगेले पूरा आध्यात्मिक इच्छा पूर्ण जावचे तुका ती कृपा करून आमकां आध्यात्मिक इच्छा आमगेली पुरा हे करता. विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर कसं म्हणताची, समस्त वैकुंठ शिरोमणी श्री कृष्णस्य वृंदावन धन्यधाम्नि दत्ताधिकारे वृषभानुपुत्र वृंदे नमस्ते चरणारविंदम. ही वृंदादेवी असा समस्त वैकुंठ शिरोमणी वृंदावनात तिका राधा राणीन अधिकार दिलेले असते. कसं तिका अधिकार दिले म्हळ्यार ती तिगेले एक्सपान्शन असा आणि तिगेले इंटिमेट असोसिएट असा. तिगेले पुरा रात्रन दिन ती कसं करता तांगेले प्रेमांत डुबून गेलेली असा. तिगेले पुरा मनान तिगेली इच्छा कशी असा की तांगेली कशी आम्ही सेवा करता, कशी चंद कोण हांव सेवा करता हेच विचार करता उरता ती वृंदादेवी. ती एक गोपी असा आणि राधाराणी पळय राधाराणीला एक एक्सपान्शन असते आणि तुलसी देवी अस पळय ती वृंदादेवीला एक्सपान्शन असता आणि आमगेल वयर कृपा करता म्हणून ती तुलसी म्हणून हांगा भूलोकार प्रकट झालेली असा. सर्व शास्त्रांत तिगे वर्णन बरयलें आसा की ती कशी दिसता तिगेले वर्णन बरयलें आसा. ती म्हळ्यार तिगेले रंग वर्ण कशी असा म्हळ्यार भांगरा म्हणके तप्त कांचन वर्ण सांगितलं असा. तिगेलो भांगरा म्हणके तिगेले वर्ण असा. ती निळ रंगाचे वस्त्र परिधान करता. हांव हांगा एक हे शेअर करता तिगेले फोटो शेअर करता. हा तर निळ रंगाचे तिगेले वस्त्र परिधान करता, मुत्ताचे आभरण करता. तिगेले हातान तू पळय एक कीर असा हांगा दिसता आमकां लोक. कीर तो कीर कोण असा तेगेले नाव दक्ष म्हणून कीर असा. तो तिका पुरा तिगेले जी सेवा आस पळय तातूंत तो तिका हेल्प करता. तिगेले सेवा कशी म्हळ्यार राधा कृष्ण वृंदावनात नित्य लीला करताची. तांगेली प्रणय लीला उरता विंगड विंगड लीला उरताची तांगेली. ते पुरा लीला अंतू त्याचे पुरा प्लॅनिंग ही वृंदादेवी करता वृंदावनात. आणि हा हो तिगेलो मेसेंजर असा दक्ष म्हणून. ह्या किरा आले पळय तागे आणि लक्षावधी कीर असाची ते पुरा तांकां हेल्प करता. पुरा वृंदावनात खंयचे प्लॅनिंग करचे खंयचे अरेंजमेंट करचे हे पुरा तांगेली ही महानिर्देशिका कोण असा ही वृंदादेवी असा. आणि ते पुरा लोक मिळून वृंदावनात राधा कृष्णाली सेवा नित्य खंयची खंयची लीला करची खंयचे स्थानावर खंयची लीला जाता त्या स्थानावर खंयचे वृक्ष लतावेली उरका त्या स्थानावर खंयचे पक्षी हे करताची गायन करताची थंय खंयच्यो वायू सुगंधी वायू उरका थंय खंयचे फ्रुट्स वृक्षाक खंयचे फ्रुट्स उरका हे पुरा प्लॅनिंग आस पळय ती वृंदादेवी करता. दिन रात तिगेले हेच चिंतन की आम्ही कसं करता तांगेले लीला खंय करता हेच तिगेले हे. आणि ती कहाण तो हो कीर आस पळय तो हे करता दक्ष म्हणून. आम्ही एक पटी वृंदावनात गेलेले विश्वरूप प्रभू होतो त्यांनी आमकां थंय खादीर वनात गेलेले थंय मस्त अशी कीर आशिल्ली. तेन्ना तांणी आमकां हे सांगिल्ली की हे कीर आस पळय हे पुरा वृंदादेवीले मेसेंजर आसाचे. त्यांनी पुरा हांग थंय वचून ते अरेंजमेंट करताची हांग थंय वचून इन्फॉर्मेशन दिताची कसन करता त्यांनी खंय येताची खंय राबताची तांगेली लागता खंयची लीला उरका ही पुरा इंटिमेट जावन ज्यो लीला आसा ते पुरा त्यांचे अरेंजमेंट ही वृंदादेवी करता. ते देखून ती इतकी प्रिय आसा राधा राणी क्योंकि आमकां कसं आमकां गोत आसा की ही तांगेली माधुर्य लीला म्हळ्यार एकदम टॉप मोस्ट लीला आणि ह्यांतू तिगेले सेवा आसा. ते देखून ती राधा राणी कितली प्रिय आसा ती ना स्वता तिका अधिकार दिवन तिगेले नाव तांगेले धामाक दिलेले आसा वृंदावन म्हणून. वृंदावन आणि तीची आमगेल वयर कृपा करच्याक म्हणून हांगा भूतलार तुलसी महाराणी म्हणून प्रकट झालेली आसा. विंगड विंगड कल्पांतू तिगेले प्राकट्य विंगड विंगड सांगितलं आसा. काही ती अमृत काही बरयला की ती अमृतापासून उत्पन्न झालेली आसा. क्षीर मंथनातून अमृत आयल पळय क्षीरसागरा मंथन तांतून तिगेले हे आसा. काही बरयले आसा की तितून कालनेमी राक्षसाली पुत्री म्हणून वृंदा देवी म्हणून आसा. विंगड विंगड अंतू तिगेले प्राकट्य विंगड विंगड बतयले सांगिल्लें आसा. आमकां म्हळ्यार आमी तिगेल्या प्रार्थना कशी कसन करता म्हळ्यार आमी तिका पूर्ण अधिकार आसा की वृंदा राधा कृष्णाले खंयची सेवा आसा तातूंत आमकां ती सखी म्हणून आमकां स्वीकार करू शकता हे तिका हे आसा. म्हणून आमगेली प्रार्थना हेची उरता की सखीर अनुगत करो
हेच आमगेली प्रार्थना उरता. ते भगवान श्रीकृष्णांक बी इतली प्रिय असती केन्ना कोणी त्यांनी नारायण म्हणून स्वतःला इस्तार करताची ह्या भूतलार येताची ते ना तिगेल ओटू वारडी करताची ते देखून आमकां गोत आसा आमी कार्तिक म्हयन्यान तू नारायण म्हणजे शाळीग्राम विवाह करताची तिगेल ओटू तुलसी मारणी ओटू शाळीग्राम म्हळ्यार साक्षात नारायण असता ती राधा राणी एक्सपान्शन आसा आणि नारायण कृष्णाला एक्सपान्शन आसा ती इतली प्रिय आसा तिगेलें नांवच त्यांनी कसले म्हळ्यार हरिप्रिया म्हणलेलं असती का हरिप्रिया असती तिगेलें मस्त नाव आसा वैष्णवी आसा हरिप्रिया आसा तिगेलें मस्त नाव बरयलें आसा शास्त्रांत तर ती इतली प्रिय आसा की तिगेल ओटी वार्डीक करताची त्यांनी आणि नारायण म्हणून येताची आणि ती साक्षात ती हे असती राधा राणीला एक्सपान्शन आसा म्हणून तिका कसं म्हणताची कृष्णाली लीला शक्ती म्हणताची तिका कृष्णाला अनंत कोटी शक्ती असा त्यान तुला तिका लीला शक्ती म्हणतात आणि पुरा वृंदावन धामान तुले महानिर्देशिका असते ती पुरा खंयचे वृंदावन धामात कसं जाता थंय कोणाक एंट्री देवका हे पुरा हे असा तिगेल अधिकार असा ते दुकान आम्ही तिक्क प्रार्थना करता की आमका वृंदावनात तो अधिकार नुसतं आम्ही अधिक जाऊची म्हणून आधी हे मागची प्रार्थना करची नाही थंय बसून कथा श्रवण करतात बी तिगेल कृपा जावका तिगेल कृपा ना जाल्यार वृंदावना वचून बसून आम्ही कथा आणि श्रवण करचे आमकां जायना हे देखून पुरा वृंदावनात वृंदावन म्हळ्यार आमकां हे आमकां अशें दिसता की भूलकार वृंदावन म्हळ्यार अशी एक गाव तशी गाव म्हणून तशी गाव नाही ते वृंदावन धाम भौम वृंदावन जे आसा ते गोलोक वृंदावन हे भिन्न आसा ताजे भितर कोई हे भेद ना थंय थंय वचच्याक पुरा वृंदादेवी कृपा असल्यार आमी थंय प्रवेश करू शकता ते दुकान आम्ही तिका मस्त आमगेले भारत वर्षात आमकां एक हे एडवांटेज आसा की पुरा लोकां घरा मुखार वृंदावन उरता आमी तू ताजी प्रार्थना करताची पूजा करताची येत पळय श्रावण मानसान तू खास करून तुगेली पूजा करता चुडी पूजा तर पुरा लोकांक इतलें केल्यार पद्मपुराण बरयलें की हे ती नुसतं पूजा केल्यार आमकां कसं कसं प्राप्त जाता म्हणून पद्मपुराणात बरयलें आसा की तिगेले दर्शन केल्यार सर्व पाप नाश जाता गेले तिका स्पर्श केल्यार आम्ही शुद्ध जाताची पवित्र जाताची तिगेली प्रार्थना केल्यार आमगेली सर्व व्याधी नाश जाता काही तिका उदक घातल्यार आमकां मृत्यूचे भय उरना तिका तिगे रोप म्हळ्यार तुळसी रोप आमी लायल्यार आमकां भगवंताले सानिध्य श्री कृष्ण राधा कृष्णाले सानिध्य प्राप्त जाता तांगे सेवा करपाक मेळटा सर्व शास्त्रांत बरयलस की पृथ्वी वयर सर्व धाम पृथ्वीवर सर्व धाम सर्व ब्रह्मांड आस पळय पुरा तेगेले तुलसी के पाना तूरताच खंय सर्व जे यज्ञ दान तप ह्या पुरा कार्यान तू तिगेल मर्सी असल्यार तिगेल उपस्थिती शिवाय हे खंयचे कार्य पूर्ण जायना थंय पद्मपुराण सर्व पुराणांत तिगेल महात्म्य बरयल्लें आसा खंयचे खंयचे परंतु आमकां म्हळ्यार आमी कसं तेगेले हे करता म्हळ्यार वैष्णव मूड कशी आस पळय ते आमी पळोवका हे पुरा मेळताची तेगेले दर्शन केल्यार उदक घातलें हे पुरा मेळटा पण आम्ही कसं तेगेले प्रार्थना करता की आमकां राधा राणीला सेवा मेळका राधा कृष्णाला सेवा मेळका तांतू आमकां तिका हेल्प करूंक मेळका म्हणून आमगेलो हे उरता तिगेल कृष्ण भक्तान मस्त कृपा करता तिगे कृपेन आमकां वृंदावन धाम मेळटा वास मेळटा कृष्ण भक्ती प्राप्त जाता तिगेले सानिध्यात आम्ही हरे कृष्ण महामंत्र जप केल्यार आमगे आध्यात्मिक प्रगती जाता ते दुखून आम्ही पळय पुरा वैष्णव लोक तुळसी मालेवर तुगेले हरे कृष्ण महामंत्र जप करताची तुळसी माल्याला इतलं महत्व असा की तिगेल कृपेनीची आमकां भक्ती प्राप्त जावची हे आमी आमगे डोक्यान हे करता माथ्यान तू हे करता की तुळसी महाराज कृपा जाल्ल्या शिवाय आमी भगवंताली प्राप्ती करून घेवची आमकां शक्य ना आमकां गोत आसा की आमी नैवेद्य म्हळ्यार भोग दाखयता ताजे बी तुळसी पत्र दवरल्यार भगवंत ते स्वीकार करताची खंय खंय बरयलां की तुळसी पत्र ना जाल्यार आमी ताजी मंजेरी दवरका मंजेरी ना एका पुराणांत खंयचे पुराण म्हाका ते गोत ना ते मंजेरी आमकां ना अवेलेबल जाल्यार आमी ताजे काश्ट यूज करता काश्ट ना जाल्यार आमी तुळशी मुळात थोडी माती आस पळय ती दवरता ते केल्यार बी भगवंत ते भोग स्वीकार करताचे ना जाल्यार ते बी ना जाल्यार आमी आमगेले तुळशी माला कस अशी स्पर्श करून 7 टाइम्स
उच्चारण करका तुलसी तुलसी महाराणी हंग प्रकट जाव वा तुम्ही, आणि तुम्ही प्रकट जाल्यार भगवंत हे पुरा स्वीकार करतात. इतलं ते गेलं महात्म्य असा हे पुरा आम्ही आमगेला हो मूड जाव का की आमका बाकी सब हे मेळता कृपा ती गेली आध्यात्मिक हे कृपा मेळका म्हणून आम्ही प्रार्थना करता. तुलसी पत्र आमगो तसा की तुलसी पत्र अर्पण करचे म्हळ्यार कसले ते दवरचे आणि कृष्णा अर्पण म्हणचे आमी. कृष्णा तशीच आम्ही हे कृष्णी तुळशी माळा आम्ही गळ्यात घालून घालताची पळे पोर वैष्णव लोक. ताचे अर्थ कसले म्हळ्यार हो देह आस पळय आम्ही कृष्णार्पण करचो. कृष्णार्पण करचो म्हळ्यार हाजे वयरी हे तुळशी पत्र दवरले म्हण केशे तुळशी माळा दवरची म्हळ्यार आम्ही हो देह कृष्णार्पण करचो. कृष्णार्पण करचो म्हळ्यार कसले की आमगेल्या ह्या देहान राधा कृष्णाली सेवा करची असा म्हणून आम्ही हो देह राधा राणीक राधा कृष्णाक अर्पण केलेले असा हा त्याचे मिनिंग असा. म्हणून आम्ही पुरा वैष्णवला हे जे असतात कसले की राधा कृष्णाले हे मिळका म्हणून तुळशी कृष्ण पत्र अर्पण करचे, तुळशी माळा धारण करची, तुळशी माळ्यावर जप करचो. ते तुळसी महाराणी वृंदादेवी कृपेशिवाय आमका राधा कृष्णाली सेवा आणि हे खंचे मेळना हे आमका हे करता. आचार्य भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर म्हणतात की ही आमगेली आध्यात्मिक गुरु असं म्हणून. ते का होच अधिकार राधा राणीनं राधाकृष्णानेच दिलेला असा. चैतन्य महाप्रभू कसं म्हणताची जशी मासळी उदकातून काढल्यावर जिवंत उरना तशी मागका वही ती श्रीमती तुळशी महाराणी सोडून जगच्या जायना काही. चैतन्य महाप्रभू साक्षात कृष्ण राधाकृष्ण असाच त्यांनी त्यांनी सांगतात की आऊ तुळशी महाराणी विना माका जगच्या जायना काही. ती गेले ग्लोरीज ऍक्च्युली अनलिमिटेड असाची. आमगेले शब्द नाच तिथले तिगेले हे करचे त्याचे आमगेले कर्तव्य कसं असं म्हणजे आमगेली हाव चिक्रो वैष्णव मूड आम्ही धरनो. रोज तिका उदक घालका तिगेल पूजा करका तिका स्पर्श करका तिगेल दर्शन करका तिका घी दीप अर्पण करका. आणि आता मी चोडी पूजा करत असताना आमगे ह्याची प्रार्थना करता की सेवा अधिकार दिये करो निज दासी. आमका तुगेले दासी म्हणून वृंदावनात तू राधाकृष्णाली हे सेवा करच्याक तू आमका हे कर म्हणून अधिकार प्रदान दी म्हणून आमका आम्ही प्रार्थना करता. तर चोडी पूजा करत असताना आम्ही हेची प्रार्थना करता. सबका मिगेला तू अंगा राबता तिगले ग्लोरीज हे करचे इतले मग हे ना आमगेले पात्रता ना थोडे हांव तसं केलेलं असा. आणि कसं चूक जाल्यार मग पुरा लोकांनी क्षमा करका. थँक्यू माताजी. हरे कृष्ण.